ठीक है, बतिया। लाइन पेश की है कि वक्त और हालात चाहे जैसी भी बदल कौन है, बोले कौन? जाए, महेंद्र भाई की यारी का अंदाजा कभी नहीं बदलता। आओ भाई होका, राम राम। के कर लाल भाई? बीजो ठीक है, थू हुणा होका। मारे ठीक है लाल भाई। मोटो सोरो थारो, सोरो कायदो को राखे। अरे कहूँ को, हमें मंगलियो तो मेड़ो खराब होयो है। पूछो ही मत हमने। हाँ, मैं आयो बदलाए तो बोले ही को। बाहर बैठो तो। हाँ। हाँ। मारे एक होका जूनी कल्टी सोईजी। जूनी कल्टी? हाँ, जूनी कल्टी सोईजी। जूनी कल्टी तो भाई केले कन है। केले कन है? हाँ। तो फोन लगा थू यूं कर। फोन लगाऊं। हाँ, लगा। लाल भाई, थारे कल्टी जोईजे की हाथ आली, पेटी आली? हाथ आली जोईजे, पेटी आली तो कमे दिक्कत है, बे कोई काम री है कोना पर। हाँ, तो उन हाथ आली है, केले। हाँ, तो लगा केले ने फोन लगा तो। ये केले रे नंबर है। हाँ, लगा। हाँ, हेलो। कुण, केले बोले? हाँ। बा एक ऊपर कल्टी पड़ी होती न, पीके हाथ आली। पड़ी है यहाँ। क्या लाल भाई से? हाँ, लाल भाई जोईती हो मारे। हाँ, अठे आओ थे यहाँ। हाँ, ठीक, तो मोहन लाल भाई नटी बैठा और। ठीक है। कहूँ के अठे लाल भाई, कल्टी जोईजे? फोन करियो तो। फोन कर दियो? हाँ, बे के अठे आऊं। लो, ये आएगा। हाँ, आओ थे, आओ। ठीक है, लाल भाई। राम राम केला भाई, राम राम। राम राम केला भाई। राम राम, राम राम। कल्टी थारे है यहाँ? हाँ, कल्टी। हाँ, हाथ आली है? हाँ, हाथ आली। कितना कम पाया करो? 25,000। 25,000? कल्टी देखो हमारा, हलो आपे। बीजो हैंग ठीक है पर? हाँ। हाँ। होका भाई, आई है कल्टी? हाँ, आई है। देख, कल्टी थावली है। आई से? हाँ, आई से। ओ, कल्टी हल्टी ठीक है। कितना करे? 25,000? हाँ, 25,000। कल्टी तो बस जूनी है, 25,000 घणा करे, वो तो फिर थारा। कल्टी नहीं है, ये लाया है। मंगले ने पूछ है, मंगले ने बात कर। कल्टी हमी लाया, अने तवियो बिको वे, तवियो दे। तवियो पर कोन, कल्टी सोईजे पर को, हमें मी भी जो थोड़ी खाड़ो। खेती। कमे हाथ आली सही रहे आओ। हाँ। जान। ठीक है ना? हाँ, ठीक। अरे मंगला, मूं गयो तो हमार केल भाई कने कल्टी राखो आपणे। 25,000 रुपया करे, कल्टी थावली है, पण पया घणा करे, लेकिन 20,000 तक अपन सेट कर दाऊं कल्टी को। राख दो, सही रही। तो भन कौन राखो कौन कल्टी? यहाँ। तो होको भाई अठे आयो जण बात करी जणो, अन तू यो ओसो क्यों बोले? बोले ही कोनी, अठे घूमी न आवे जणो घर, काकू घर आयो तो बोलो तो, हैं? थे पूरो, यो कीकर करो? थोड़ी यो नीति कीकर मरी? मैं तो आज कवाड़ो बैठो, बहुत थोने दिए ही नहीं। हवा, कवे काको आयो तो काको नहीं बोलियो तो कवे। काको कदी 10 रुपये देवे आवे जणो। बात कराई, हाँ। कल्टी राखो, को राखो, के का? मने ठा कोन, कल्टी राखणी है, राख दो बस। 25,000 रुपये क्या दे दी तो कल्टी रा? 20,000 तक वे राख दो। ठीक। राख दी। तो को था। होका भाई कने आगा। और होका भाई राम राम। अरे लाल भाई आओ। है कदी कहे तो आवे कोनी, आवे कोनी, जण मैं कहा, जा ना, आ जाओ, फिर बैठा हूँ घरे, नहीं। हाँ, कई कोनी, सो है। मैं यूं कहे तो। हाँ। के थारे सोरे रो होयो कौन? अरे, मने ठा नी है, हैंग हुए बड़के, ओ हैंग दिन फोन में माथो घाल राखे। अरे, फोन में माथो घाल राखे, मैं बदलाऊं जाणी बे टोडो बोले। अरे, डोडो कहूँ, आज मैं मम्मी बदतमीजी बात कर दूँ। हर एक टाइम कई बोलो तो के मैं कर दूंगा, ठान कई। लाल भाई। हाँ, बोल होका। यूं करो, थे तो सोरे ब्याव करा। अरे, ब्याव तो करा दो, पण कई कोनी, पण इने कहूँ एक हर एक टाइम में डोड बोल जावे एक तो। अरे, उम्र हुवे कम से कम 21-22 साल तो टाबर ब्याव करो सही रहवे। आधी उम्र है, 17-18 साल उम्र है नी, घणी है कोन। देखो थे उम्र ऊं काई नी वे, थे हमें ब्याह करा दो, मारी बात मानो। ब्याह तो करा, मन लागे ब्याह तो कराणो पड़ियो। आगे जुगाड़ कर सूं कटी, होका होवे तो। देखूं मैं कटी होई। टाबर कोई बाल होवे ना पर नेड़ी बाम। तो कोई ब्याह कर दो। हाँ, देखूं। ठीक। राम राम दोस्तों, मारो नाम है महेंद्र कॉमेडियन और मूं इंस्टा पर और यूट्यूब पर दोनों पर ही वीडियो अपलोड कर दूंगा ये विलेज लाइफ कॉमेडी। तो आप लोग ढेर सारा प्यार दिखाना और इंस्टा पेज को हमारे फॉलो करना और यूट्यूब पेज को, हमारे चैनल को सब्सक्राइब करना।